बात करबो तिल्दा नेवरा क्षेत्र के। तिल्दा नेवरा के ग्राम ताराशिव अउ गैतरा के मध्य स्थापित अष्टधातु कंपनी के मनमानी ले तंग आके इहां के मजदूर अउ क्षेत्र के ग्रामीण मन कंपनी के आगू धरना म बइठे हे। मजदूर मन के कहना हे कि कंपनी द्वारा ओमन ला तो समय म न मजदूरी दिए जात हे अउ न ही ओमन ला सुरक्षा के कोनो सुविधा उपलब्ध कराए गए हे। कंपनी द्वारा ज्यादा काम करा के कम पैसा देना, मजदूर मन संग दुर्व्यवहार करना, ओकर मन के शोषण करना, एको दिन अवकाश कर दिए म काम ले निकाल देना, जैसे समस्या ले मजदूर परेशान हे। त उहें ग्रामीण मन कंपनी ले मानक ले ज्यादा निकलैया काला धुआं ले परेशान हे। धुआं के घर म घुसे ले ग्रामीण बीमार होवत हे, त उहें कंपनी जाए के कच्चा सड़क ले ग्रामीण मजदूर अउ किसान मन ला परेशानी होथे। कंपनी के गंदा पानी अउ धुआं ले फसल बर्बाद होवत हे। ग्रामीण मन के द्वारा ये समस्या के संबंध म कंपनी प्रबंधन ले कई बार शिकायत करे जा चुके हे, फेर कंपनी के मनमानी अउ अड़ियल रवैया के चलत समस्या जस के तस बने हे। अष्टधातु कंपनी में काम करत रहे 2-2.5 साल से पहले, अउ तिहार में 2-3 दिन छुट्टी रहिसे, अउ 4-5 दिन खेती किसानी के दिन तब छुट्टी मारे रहे। बताए रहे, मतलब बता देबे कि त एप्लीकेशन नहीं देस के बैठार दे हे गा। 1-1.5 महीना हो गया दे। हमर मन के मांग ये हवय कि अभी से 4 महीना पहली अउ हड़ताल होय रहिस हे, जेमा मांग रहिस हे वर्कर मन के, ग्रामवासी मन के, ग्रामवासी मन के मांग रहिस हे धुआं के निपटारा करे जाए और वर्कर मन के मांग रहिस हे सही समय में रोजी मिले और सही दर में मिले, करेक्टर दर में मिले। एमा कंपनी प्रबंधन के एकाएक तानाशाही के चलते अनियमितीकरण कर दिस। जब कंपनी के पारी आइस हे, तब ठेकेदारी में बदल दिस, ठेकेदार नियुक्ति कर दे हे। अभी पूरा वर्कर ठेकेदारी के अंडर में चलत हे। अउ दर वही हे, 280 रुपए। एकर हमन मांग यही रखत हन। अउ कई मुद्दा हे, जैसे कि रोड हे, रोड जो ग्रामीण वाला रोड हे, कंपनी के रोड नहीं हे, कंपनी अपन रोड खुद स्वयं बनाए, डामरीकरण करवाए, अपन समस्या। अब हमर जो ग्रामीण ला समस्या होवत हे, जैसे अभी वर्तमान में धान बोझा के समस्या रहिस,